केस जी साॻी पोज़ीशन आहे। इंतहाई अफ़सोस सां थो चवणो पए त आउं वापारी एसोसिएशन ककड़ जो सदर आहियां, शहरी एक्शन कमेटी जो सदर आहियां ऐं चेंबर ऑफ कॉमर्स एंड इंडस्ट्री ज़िला दादू जो नायब सदर रहियो आहियां। जेकॾहिं पुलिस जो रवैयो असां ज़िम्मेवार कारोबारी माण्हुनि सां अहिड़ो रहियो आहे त ही आम अवाम सां कहिड़ो असरु कंदा। इन केस जे मुतलिक़ हीअ पोज़ीशन आहे त जनाब एसएचओ साहब हीअ CDR वरिती आहे, जंहिंखे हीअ CDR रिपोर्ट मिली आहे ऐं जवाबदार रजन लिगारी नाले जेको ज़िला नौशहरो फ़िरोज़ तहसील मोरो जो रहवासी आहे, उनखे गिरफ़्तार करण जे लाइ हिन जनाब SSP दादू खां हिन लेटर जे ज़रिए गुनाह नंबर 54 जी परमिशन वठी आहे। ही उन जो लेटर आहे। उन खां पोइ हीअ FIR कापी आहे जंहिंमें मोबाइल जा MI नंबर शो थियल आहिनि। ही उहो जवाबदार आहे जंहिं मोबाइल असांजी इस्तेमालु कई आहे। उन खां बाद कहिड़ी तारीख़ कहिड़े टाइम ते हीअ उन जी डेटा आहे। इंतहाई अफ़सोस सां चवणो थो पए त हिन एतिरे रिकॉर्ड हुजण जे बावजूद कंहिं बि क़िस्म जी शइ जनाब SHO साहब केस में शो न कई आहे त आउं को जवाबदार ई ॿधा आहिनि, गिरफ़्तार कया आहिनि ऐं तमामु वॾी रिश्वत 2 लख रुपया SHO इब्राहिम पोज़दार वठी हिन रजन लिगारीअ खे बरी कयो आहे। ऐं उन खां बाद इन जवाबदार जे बुनियाद ते 6 माण्हू ॿिया बि अरेस्ट कया आहिनि, जेके मुख़्तलिफ़ पैसा वठी, कंहिंखे 50,000, कंहिंखे 1 लख रुपया वठी ऐं उनखे आज़ादु कंदो वियो आहे। लेकिन अफ़सोस सां चवणो थो पए त को बि SHO साहब फ़रियादीअ सां राब्तो न कयो आहे त मां तव्हांजा जवाबदार, तव्हांजी रिकवरी कराई आहे, तव्हांजो मोटरसाइकिल, तव्हांजी सोनी मुंडी, तव्हांजी रोक रक़म 30,000 ऐं 2 मोबाइल सेट। ॾुख त इन ॻाल्हि जो आहे त SHO साहब पंहिंजे बास जनाब SSP साहब डॉक्टर फ़रक रज़ा साहब खे बि हिन शइ खां बेइल्म रखियो आहे। असांखे यकीन आहे त जेकॾहिं हीअ शइ जनाब SSP साहब ताईं पहुचे हा त यकीनन हिन केस जी पेशरफ़ थिए हा। लेकिन हिन नायल SHO पंहिंजे बास खां हिन शइ खे लिकाए ऐं पैसनि कमाइण जे ख़ातिर, असां कारोबारी माण्हुनि जे आवाज़ खे दॿाइण जे ख़ातिर हिन एॾी नायल पॉलिसी रखे करे ऐं जेको आहे सो जनाब इलाही जवाबदार आज़ादु कया आहिनि। हीअ पुलिस जेकॾहिं असां कारोबारी माण्हुनि सां अहिड़ो वर्ताव थी पई करे त असां हिन प्रेस जे ज़रिए इहो आवाज़ जेको तमामु घटि दोस्तनि खे वणे थो, माज़ीअ में बि इहे लफ़्ज़ ॿुधी चुका आहियूं त भई ही माण्हू रुॻो प्रेस कॉन्फ्रेंस था कनि, वञी मीडिया खां ॾोह रिकवर कराइनि। इंतहाई अफ़सोस सां चवणो थो पए त जेकॾहिं असां जे हिन आवाज़ खे अहिड़े अंदाज़ सां दॿायो वेंदो त हिन आम शहरी, हिन आम माण्हुनि जो कहिड़ो हाल हूंदो। 10 माण्हू 10 वारदातूं PS रुकण में थियूं थियनि, हिकिड़ो को अहिड़ो माण्हू आहे जेको इहो ज़हन ठाहे ऐं केस दाख़िल करण जे लाइ अचे थो। उन माण्हू सां ही वर्ताव आहे त हिन नायल SHO इहा पोज़ीशन रखी आहे त का बि शइ हिन वक़्त ताईं बि केस जी शो न कई आहे। असीं चेंबर ऑफ कॉमर्स ज़िला दादू जा ही सभु मेंबर, IG सिंध, DIG हैदराबाद ऐं जनाब SSP दादू खां मुतालबो था कयूं त फिलफौर न SHO रुकन नायल खे मुअत्तल करे, हिनखे रिविट करे ऐं असां सां इंसाफ़ कयो वञे। जेकॾहिं न त असांजो ही पुरअमन एहतजाज ज़िले लेवल ते असां खणी ईंदासीं ऐं असां हिन आवाज़ खे बंदि थियण न ॾींदासीं। असांजी गुज़ारिश आहे जनाब SSP साहब खे त असां सां इंसाफ़ कयो वञे, हिन SHO खे हटाए असांजा जवाबदार ऐं असांजी जेका रिकवरी कई अथसि उहा असांखे ॾियारी वञे त इंसाफ़ जी बहितरी थींदी। वस्सलाम अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।